तोला मैं पढ़ाएंव लिखाएंव, अतका बड़े करेंव, आज बेटी कहस तब कि बेटा कहस, मोर एक ही झन हरे करके सोचेंव मैं मन में, लेकिन आज तैं अतका बड़े मोर मान मर्यादा अउ इज्जत ला पूरा मिट्टी में मिला के रख दे बेटी। मैं एमन ला नहीं छोड़ सकंव बाबूजी, नहीं छोड़ सकंव। ज्योति, अतका धन हे, संपत्ति हे, अतका धन दौलत हे तेन हर, ए काकर बर ए सोचे रहेंव मैं? जेन मैं सपना सोचे रहेंव, जो मोर विचार रहिसे, आज तैं पूरा मिट्टी में मिला के रख दे ज्योति, मिट्टी में मिला के रख दे। ज्योति, अमर, बहुत अच्छा करेस बेटा, नाम तो हे अमर, जैसे नाम वैसे तैं काम करे हस। अमर, आज तो ना तो तोर गांव में घर हे, ना तो खार में खेत, तैं दर दर के ठोकर खात रहे अमर। जेकर घर में रहस, मात्र तैं हर जूठा कांटा खा के रहत रहे। जेन ला मैं हर अपन नौकर नहीं, अपन बेटा समझ के रखेंव बेटा। आज तैं हर ना, आज जेन पतरी में खाए, जेन थाली में खाए अमर, ओ पतरी ला तैं छेदा करके रखे रहे ना।